यो भाई छोरो, जीवन में हर एक बात के दो पहलू होया करे भाई, किसे चीज का कोई फायदा होया करे तो भाई किसे चीज का कोई नुकसान भी होया करे भाई। माता जी करड़ी बीमार होगी थी भाई, थमने बेरा पाछे अस्पताल में थी। अस्पताल में रहण का भी एक बहुत ही बड़ा फायदा आपां ने मिलता भाई। आज हमने बेरा पट्या उस बात का, व्लॉग में आगे चाल के मैं थमने ही बताऊंगा भाई कैसे क्या यो फायदा मिला। पहले एक बार दिन के हैंडल मार ल्यां। कहे तड़क भाई लुगाई चा पाणी बना के दे देती है भाई, उसके बाद मार लेती है रुक्का। बोल्या माणस जितना भी दूध अपने यारे प्यारे रिश्तेदार लेके आए थे ना, माता जी जब अस्पताल में थी, वो सारा दूध मन्ने ताता करके उसकी मलाई जमा दी। देख ले, तन्ने घी काढ़ के दिखाऊंगी भाई, किलो पक्का घी काढ़ दिया लुगाई ने। मखा देख ले भाई, माता जी का अस्पताल में होण का भी फायदा हो गया अपने। लेकिन भाई अपना चा हाथ में गैल ने खड़ा हो जाता हूँ बालकोनी में भाई, कबूतर लाग रहा था भाई, एक एक लिकड़ा चुगै था भाई, ऊपर बालकोनी में आलणा बणावै था। मखा यो कबूतर भाई इसा प्राणी है भाई, चार पांच लिकड़े न्यू अंदर अगर बोल्या बण गया आलणा। मार के चा की दो दो घूंट भाई बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ। उसके बाद लुगाई ने रुक्का मार लेता हूँ। मखा आजा लुगाई, किमे राम के नाम ल्यांगे भाई, माता रानी के करांगे धोक पूजा। दूर तै मारती है लुगाई रुक्का, बोल्या माता जी कुर्सी भी खैंच लियो भाई। माता जी ने कुर्सी के ऊपर तौलिया बिछा रख्या। मखा माँ यो क्या हतर बिछाया? बोल्या बेटा सीलक होगी भाई, सीली लागे कुर्सी मन्ने। कने या धोक पूजा भाई, लुगाई ने माता जी ती ब्रेकफास्ट बना के दे दिया भाई। उसके बाद फोन आ जाता है बहुत ही प्यारी बेटी सीमा का भाई। सीमा म्हारा बडले मामे की वा है पोती। बोल्या चाचा मेरी 3 दिन की छुट्टी हो रही है, वा आड़े हॉस्टल में रहा करे भाई, कॉलेज में पढ़ा करे। बोल्या मैं आऊंगी भाई आड़े दादी धोरै। मखा ठीक है बेटा, रुक जा तू, बारणे आगे खड़ी हो, मैं तन्ने लेण खातर आऊं स्कूटी पे। कने स्कूटी पे सीधा चला जाता हूँ प्यारी बेटी के पास भाई, लेकिन रास्ते में बेरा पड़ता भाई स्कूटी लाके गलती कर दी भाई, नन्ही नन्ही बूंद आण लाग रही थी भाई, सारा राह भेज दिया हमें। आ जाते हैं वापस भाई, लेकिन एक बार गलती बन गई, राह में कोई इलाज तो था ही नहीं। जैसे वापस पहुंचे भाई, माता जी न्यू बोली, बेटा मन्ने तो नारियल पाणी दे भाई, सूखा पाणी तो मेरे नीचे ही कोन चलदा। अर सूत इसा बैठ जाता भाई, जमा मौके पर नीचे एक आ जाता सब्जी आला भाई, भी उस पर ले लेते नारियल पाणी, लेकिन भाई जमा सूखे दे दिए, इनके भीतर तो चार चार चम्मच पाणी की लिकड़ी बस। अर जैसे मन्ने यो पाणी माता जी कानी करया भाई, माता जी ने करड़ा करड़ा देख्या मेरे कानी। मखा माँ के करूं, आड़ै से पाए, कोई बात कोनी, बस छांट के ल्याऊंगा तेरे खातर सब्जी मंडी में तै, जिसमें तै एक मग पाणी का लिकड़ै। करवा के माता जी का सारा प्रोग्राम ओके भाई, प्यारी बेटी सीमा ने छोड़ देते हैं, हम लोग निकल लेते हैं। मखा चाल लुगाई तन्ने छोड़ आऊंगा, उसके बाद मन्ने भी जाणा है एक बार गोरखपुर। तो लुगाई न्यू बोली, माणस मन्ने मेरी माँ तै फेटवा दे, एक बार करड़ी बीमार हो रही भाई। लुगाई ने उसकी माँ तै फेटवा के भाई दुकान पर छोड़ देता हूँ, उसके बाद मैं सीधा लिकड़ लेता हूँ ऑटो मार्केट में। दो गाड़ियां का सर्विस का सामान लेके जाणा था मन्ने गोरखपुर में। मेरे ध्यान में आती है, मखा भाई पाछली सीट पर म्हारे कोई नहीं बैठता भाई, सीट ने खोल दे, इसने तारूंगा। परंतु आड़े मिस्त्री भाई धोरै भाई प्रॉपर औजार नहीं थे भाई, खुल नहीं पाती सीट। मखा कोई बात ना भाई, छोड़ दे, मैं दूसरी जगह ले जाऊंगा। अपना प्यारा मित्र भाई एसेसरी आला उतारा करे सीटां ने, उस पर उतरवा लूंगा। फेर आड़े दुकान पे तै मैं मोबिल माबिल ले लेता हूँ, हाइड्रोलिक ऑयल ले लेता हूँ भाई, फिल्टर फिल्टर ले लेता हूँ। एक फिल्टर के अंदर अपना दिक्कत महसूस हो रही थी, मखा भाई गलत नहीं मिल जा, भाई गिणवाता मन्ने दिखाता एक एक सौदा। परंतु मेरा डाउट सा बना रहा भाई, फोटो मंगवाता हूँ एयर फिल्टर की मशीन में तै भाई, फोटो भेज दी ड्राइवर भाई ने, उसके बाद दिखाता हूँ आड़े ऑटो मार्केट आले भाइयां ने दिखाता हूँ, इन्ने जमा तसल्ली ओट ली, बोल्या जी कोई दिक्कत आली बात नहीं है, आपके आ जाएगी, और जाते बेरे फिल्टर भीतर आओगा मशीन में। मखा ठीक है भाई, मार के कॉफी के दो दो घूंट निकल लेता हूँ। जमा सीधा पहुंच जाऊं भाई कार एसेसरी आला अपना बहुत ही प्यारा मित्र धोरै। मखा भाई न्यू न्यू करके मन्ने या पाछली सीट तरवाणी है। बोल्या जी क्या खातर तरवाओ? मखा भाई सामान ने जगह हो जाएगी, माणस तो म्हारे धोरै घणे हैं कोनी। इबार तो मन्ने यो तेल त्याल भाई, हाइड्रोलिक ऑयल आल, फिल्टर फिल्टर भाई, स्पेयर पार्ट ले जाणे पड़े भाई, कई बार लुगाई के सूट साट ल्याणे पड़े भाई, गड़ी या सीट मेरा डांस लाओ पाछली। भाई न्यू बोले जी टेंशन ना लो, 10 मिनट के भीतर भीतर सीट के जांगे टायर बाजदे आपने काढ़ के हाथ में दे दें। मखा ठीक है भाई। उसके बाद एक बाबा था आगे, मखा भाई बाबा भी हल है भाई, बाबा ने भी चेपो। दोनों काम करा के भाई गोरखपुर कानी लिकड़ने की तैयारी पकड़ी थी भाई, मेरे ध्यान में आ जाता, मखा भाई या सीट तो धर के आणी पड़ेगी भाई, ना तो ओड़े गेट आले आदमी खसम हो जाए, बोल्या भाई सीट तो तू भीतर तै लेके आया है। गोरखपुर भाई प्लांट में बड़न तै पहले लिकड़ते हाण गाड़ी ने चेक करया करे भीतर तै बाहर तै भाई किमे चोरी चारी ना कर लिया माणस भाई, इस चक्कर में वापस निकल लेता हूँ घर कानी। जाके ने भाई घरां या अपनी सीट जो तरवाई थी पाछली या संभाल के धर दी भाई। उसके बाद मखा भाई न्यू ज्ञान कर भाई, प्यारी बेटी आई, किमे छोटा मोटा माल मसाला बना दे भाई। प्यारे बेटे बैदराज ने अपने एक सब्जी घड़ दी, एक कटोरी सब्जी हमने खा ली भाई, एक दे दी प्यारी बेटी ती भाई, माता जी ती दे दी। उसके बाद बता देते भाई प्यारी बेटी ने, मखा भाई माता जी ने फलानी फलानी दवाई दे दी भाई, पाणी प्या दिए, उसके बाद नारियल पाणी प्या दिए, और भाई कई सौदे बता दिए खाण पीण के। आके ने प्यारी बेटी ती सारी बात भाई, हम तीनों माणस निकल लेते हैं और सीधे पहुंच जाते हैं गोरखपुर हमारे बहुत ही प्यारे मित्र भाई कपिल भाई की दुकान पे। आड़े आते भाई ने भाई चा मंगवा ली, पूरा भंडारा लगा दिया चा का भाई, साथ में होक्का प्या दिया। लेकिन भाई आड़े मेरा गेट पास बन के नहीं आया, घणी हाण ती बैठा रहता हूँ भाई, बेरा पड़ता है बोल्या भीतर बड़े साहब मीटिंग में चालण लाग रहे हैं। पूछता है प्यारा छोटा भाई कपिल, बोल्या भाई साहब क्यूकर के आए? मखा भाई न्यू न्यू सर्विस का सामान देणा था भाई, किमे पीसे धेले रह रहे इन पे मांग ल्यां। बोल्या भाई साहब पीसे तो इन्ने देणे कोनी भाई, सामान मेरे धोरै धर जाओ। खामखा टेम खराब कर रहे हो भाई, मान लेता हूँ प्यारे भाई की बात भाई, सारा सर्विस का सामान तार देता हूँ आड़े कपिल भाई की दुकान पे भाई। उसके बाद करके भाई निकल लेता हूँ वापस अपने बैदराज का क्लिनिक पे। और आड़े भी अपने प्यारे बेटे नन्हे शैतान ने भाई टेम्पू भेज रखा था, उसके भीतर भाई बेड बाड़ धरे थे भाई, जिनके ऊपर कार्रवाई करी जाएगी भाई, उपचार करया जाएगा भाई, किसे पे भाफ लावेंगे भाई, किसे पे अपने तेल मालिश लालच होगी, किसे पे किम्मे, किसे पे किम्मे। ताता है बैदराज बोल्या, चाचा, आधा काम तो दवाइयां तै हो जा बे, शमन तो दवाई कर दे, लेकिन जो शोधन है ना शरीर का, वो इस्से तरह होया करे बे, बाहर तै करणा पड़या करे बे, भाप भूप तै करणा पड़या करे बे, तेल ताल तै करणा पड़या करे, पत्ते पाते तै करणा पड़या करे। अर बोल्या, इब अपणे धोरै शोधन का भी जुगाड़ हो जागा बे, छोड़ां ए कोनी मरीजां नै भी, एक नै भी माणस नै मरीज कोनी रहण द्यां, बस सारां नै ओके बणावांगे। तो मखा भाई, यो तो बहुत बढ़िया काम हो जागा बे। उसके बाद सारा सौदा सपटा तरवा देते अर निकल लेते हम लोग, बस सीधे पहुंच जाते हैं माता जी के पास। भाई एक बहू आ री थी, म्हारा मामा के छोरे की बहू आ री थी, बे साथ में बाळक आ रहा था। अगला आड़ै सब्जी का प्रोग्राम फेर तैयार कर दिया भाई, बैदराज नै गाजर की सब्जी बणा दी एक नंबर की। बोल्या, चाचा, इब तू भी खा ले सब्जी। मखा ठीक है भाई, एक कटोरा सब्जी का मैं मारता हूँ भीतर में। फिर कई आइटम बता देता साग सब्जी के, भाई सारे सौदा का ऑर्डर कर देता हूँ। बोल्या, माता जी खातर बणावांगे भाई, डिनर बणावांगे शाम का। भाई बणाण लग गया, जैसे उसने लाल मिर्च नहीं पाती। चाचा, करिए मेरी चाची धोरै फोन, कड़ै के लाल मिर्च? भाई लगाता हूँ फोन लुगाई धोरै, बताती है। बोल्या, माणस न्यू न्यू करके फ्रीजर में धर राखी है लाल मिर्च। रै मखा लुगाई, फ्रीजर में कौण धरया करे लाल मिर्चां नै? अब एक बार तो भाई लाल मिर्च काढ़ के दे देता हूँ, फिर मेरे भी भड़क बणती है। मखा भाई, माता जी के भोजन में तू लाल मिर्च क्यां खातर मिलावै? बताता प्यारा बेटा, बोल्या, चाचा, एक आधा जो मील है ना, थोड़ा चटपटा भी देणा पड़ेगा, पर रुचि बणी रहे माणस की। बोल्या, यो जो मील बणन लाग रहा बस सारे घर क्यां खातर बणन लाग रहा बे, घणा फीका बणा दिया, फिर थम भी कोनी खाओगे। मखा कोई बात ना बे, एक आधा मील का तो उठण दे छरनाटा। अर आड़ै या बातचीत चालण लाग रही थी बे, फोन आ जाता बे, ऑनलाइन जो सा ऑर्डर दिया था वो आ गया था बे। भेजता हूँ प्यारे बेटा गूगल नै, मखा जा भाई, इसके भीतर नारियल मंगवा राख्या मन्नै कसूता पाणी के, बे आ जाते हैं वहाँ नारियल। फेर तै ले जाके बे नारियल पाणी देते हैं माता जी नै। मखा देख किमे स्वाद लाग्या के और मीठे मंगाणे हैं बे। माता जी पी के बताती है, बोल्या, बेटा ठीक का ठीक है, मीठे तो कोनी है। मखा फिर इन तै मीठे तो भाई एक मुट्ठी इसके भीतर मिलाणी पड़ेगी खांड की चाहे बूरे की, फिर जाके बणेंगे, इब तो पीले जिसे आ रहे हैं। आड़ै कर करा के माता जी का नाइट का प्रबंध भाई, फोन आ जाता लुगाई का, बोल्या, माणस आ जा फटाफट दुकान पे, एक आधी रील बणा लेंगे। बस चला जाता हूँ दुकान पे, लेकिन दुकान पे जाते आ जाता नमन सर का फोन, बोल्या, डैडी मैं आण लाग रहा हूँ बला बला में बैठ के। सार में भाई सेक्टर 14 पे उतर लिया था। बोल्या, मन्नै लेण आओगे, क्यूकर के करोगे? मखा भाई हम तो काम लाग रहा, तू न्यू ज्ञान कर भाई, रैपिडो कर ले सीधी दुकान के नाम की। कने रैपिडो पे नमन भी पहुंच जाता भाई, 8:30, 8:45 का टाइम हो जाता भाई, म्हारा सारा काम ओके हो लिया था। मखा चलो तो चलांगे भाई, माता जी बाट देखती पाओगी बेचारी। लिकड़ लेते हैं भाई अपणा सारा झोला झंडा लेके भाई, बैठ के गाड़ी में सीधे पहुंच जाते हैं दुकान पे भाई। सबतै पहलां जाते घरां मन्नै चेक करी, मखा भाई अखंड जोत नै देखो क्यूकर के चालण लाग रही है के नहीं चाल रही। थोड़ा सा घी कम होया था भाई, दोबारा तै रिचार्ज कर देता हूँ अखंड जोत नै। मखा ले बन्ने फ्रेम हो गए, सवेरे तै इब तो हमनै बेरा ए पड़ गया भाई अखंड जोत क्यूकर के चाल्या करे। आते लुगाई नै भाई एक बार फिर सब्जी बणा दी। मखा भाई आज तो लुगाई अपणे घर में छह सात बार सब्जी बणी है। बोल्या कोई दिक्कत आली बात नहीं। मखा भाई मेरे तै भी बैदराज नै बता दी, बोल्या चाचा तू सब्जी सब्जी ट्राई करे, तेरा जो शरीर है ना वात प्रकृति का भाई, वात प्रकृति नै थोड़ा बहुत पक्या हुआ खाणा सूट करया करे भाई, कच्चा खाणा खाओगा तेरा वात बढ़ जाएगा, तेरी कड़ दुखेगी, आकड़ जाएगा तू सारा। ना तो सब्जी खा ली रे भाई, बाळक बच्चा नै अपणे पिज्जे प्याजे मंगवा लिए, खाणे लाग रहे थे भाई। आ जाता अमरीका तै फेसबुक आले भाइयां का फोन, बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबतै ज्यादा लाइक और शेयर करे उनके नाम हैं सरवीन सम, ध्यान समला, प्रदीप बिश्नोई, बंटी सिंह, लोकेश मंगला, रोबिन सिंह, संगम जिंदल और शुभम कामरा भाई। फिर लेकर ना पिज्जा का एंजॉय, बस सारां नै पकड़ ली अपणी अपणी खाट। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।